छत्तीसगढ़ पटवारी संघ के हड़ताल आज ले शुरू होगे। वेतन विसंगति ल दूर करे के संगे संग पदोन्नति करे के मांग रखे हे। छत्तीसगढ़ राजस्व पटवारी संघ ह अपन आठ सूत्री मांग ल लेके आज ले अनिश्चितकालीन हड़ताल शुरू कर दे हे। पटवारी संघ के पदाधिकारी मन के कहना हे कि पाछू कतकोन घांव ओमन मन अपन मांग ल लेके आंदोलन कर चुके हें, फेर राज्य सरकार डहार ले कोनो किसम के आश्वासन नहीं मिले के बाद ओमन ल अभी एक घांव फेर से हड़ताल करे बर मजबूर होना पड़िस हे। पदाधिकारी मन किहिन कि आठ सूत्री मांग म सबले बड़े मांग वेतन विसंगति दूर करे के हे, जउन मांग लंबा समय ले अभी तक के लंबित हवे। उहें, वरिष्ठ पटवारी मन ल घलो आज तक के ग्रेड तनख्वाह के लाभ नहीं मिले हे, न ही ओमन के पदोन्नति के मांग ल पूरा करे गे हे। हमारी मुख्य मांगें हैं, जो वेतन विसंगति दूर किया जाए। हमको जो है 2400 ग्रेड पे दिया गया था, उसमें अभी तक सीनियर लोगों को कोई फ़ायदा नहीं हुआ। और उसके अलावा अतिरिक्त प्रभार का, अतिरिक्त हल्के का भत्ता दिया जाए। स्टेशनरी भत्ता हमको विगत 12-13 साल पहले हमको दिया गया, तो वही अभी भी वही रेट चल रहा है। तो उसमें हमारी जो है बढ़ोतरी, इवन जो स्टेशनरी भत्ते के लिए सीएम साहब बजट में भी पास किए थे, उसको भी अभी तक रोक के रखे हैं वित्त विभाग वाले। और उसके अलावा विभागीय कार्यों में जो छोटी मोटी त्रुटियां होती हैं, उसमें पहले विभागीय जांच कर लिया जाए, विभाग के अधिकारियों द्वारा जांच कर लिया, उसके बाद एफआईआर वगैरह ले जाया जाए। छोटी छोटी उसमें त्रुटियों में डायरेक्ट एफआईआर दर्ज कर लिया जाता है। इस तरह से हमारी आठ मांगें हैं टोटल, और आठ मांगों के लिए हम लोग हड़ताल पे आज बैठे हैं। पहिली घांव 15 दिन में एक बार एक दिवसीय हड़ताल करके पटवारी संघ अपन मांग के ज्ञापन दे रिहिन हे। फेर आज सरकार डहार ले कोनो किसम के कार्रवाई नहीं होए के बाद आज एक घांव फेर पटवारी मन हड़ताल करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।